प्रतापगढ़ उत्तर प्रदेश। बम्बई से बोलत हई बुरा समाचार बा, बुरा समाचार बा। राशन पानी घटत बाटे, चढ़ा बुखार बा। बम्बई से बोलत हई बुरा समाचार बा, बुरा समाचार बा। राशन पानी घटत बाटे, चढ़ा बुखार बा। रुपया पैसा घटत बाटे, चढ़ा बुखार बा। रिकॉर्डिंग बुलबुल रिदम स्टूडियो। जब काम बंद है मजूरी कैसे पाई हम, लॉकडाउन के चलते गौवा कैसे जाई हम। जब काम बंद है मजूरी कैसे पाई हम, लॉकडाउन के चलते गौवा कैसे जाई हम। झुग्गी झोपड़ी खोली माँ घुटत दम हमार बा, घुटत दम हमार बा। राशन पानी घटत बाटे, चढ़ा बुखार बा। रुपया पैसा घटत बाटे, चढ़ा बुखार बा। सहरिया माँ जैसे बिस घर गई भाई बाबू सहरी बैरिया माँ। सुंदर गौवा के छोड़ काहे आयन सहरिया माँ, जैसे बिस भर गई भाई बाबू सहरी बैरिया माँ। गौवा के याद आवत शीतल बयार बा, ठंडी बयार बा। रुपया पैसा घटत बाटे, चढ़ा बुखार बा। राशन पानी घटत बाटे, चढ़ा बुखार बा। सपना बा बस इतना कहना बा, नियम के पालन करिहा दीवा कर्ज के कहना बा। मोदी जी के सपना बा बस इतना कहना बा, नियम के पालन करिहा दीवा कर्ज के कहना बा। बुलबुल दीवानाई है कारत गुहार बा, कारत गुहार बा। रुपया पैसा घटत बाटे, चढ़ा बुखार बा। राशन पानी घटत बाटे, चढ़ा बुखार बा।